मनावेगी? किमे टॉफी देणी है, उस ती मनावेगी? जिंदगी का सवाल है, रिश्ता बंध्या करे। भाई है मेरे तक भाई, तू कोन्या इतनी पढ़ी लिखी, थोड़ा बहुत और पढ़ लेंदी तो जा म्हारे बस थारा। तेरे हाथ की रही कोन्या रही, कित बदलवा ले, बदल। पढ़ण तू मन्ने भी ना दे, अर मैं तो तन्ने भी कहूँ हूँ, छोड़ दे इन चक्करां। मनावेगी? किमे टॉफी देणी है, उस ती मनावेगी? जिंदगी का सवाल है, रिश्ता बंध्या करे, ब्याह होया करे, ब्याह का मतलब जाणे है के तू? जाड्डे में कती सूखेगी। माँ। हाँ बेटी। ठीक सै, जाऊँ मैं कॉलेज में। पैसा धेली ले लिया? है माँ, पैसा धेली तो मेरे पास। और ले जा। ना, कल तन्ने दिए थे 4000, वे रखे हैं। चल ठीक सै तो बेटी, बढ़िया तरियां जाइए, सुथरी तरियां पढ़ कर आइए, अच्छा? ठीक सै माँ। हाँ, और ध्यान रख्या कर अपणा। ठीक है माँ। अरे बाळां नै है ना, माड़े ए आच्छी तरियां धो धा लिया करे, देख क्यूकर चुटिया बुच री है। माँ। हाँ। मैं नू कहूँ थी, सिमरन का रिश्ता रास्ता देख लो इब किते। पढ़ाई में इतनी होशियार कोन्या है जितनी थम सोचो हो। तेरे पां पां धर रही है, हैं? रिश्ता करणा होगा तो हम आप कर देंगे, तेरे तै बूझ के करांगे के? अगली पढ़ै है, हो लेण दे उसकी पढ़ाई पूरी। वा बात कोनी कहंदी माँ। और? फिर भी इतनी होशियार भी कोन्या, अर के कॉलेज में रोज जाणा जरूरी थोड़ी हो है। क्यों? खर्चा भी कितना लागै है रोज का, नू बताओ। एक बात बता, तू अपणे बाप के तै ल्यांती आ रोलगी के पैसे, हैं? मैं लाण आली, वा पढ़ण आली, अर तन्ने के बेरा अक वा पढ़ाई में कमजोर है, कदे आप देख्या करो उसकी। चाले पाड़ दिए माँ, के बात, मन्ने बेरा कोन्या इस बात का? अर वा घर ने कितना पढ़ै, मैं ध्यान ना देती? तेरा जो सा काम सै ना बेटी, वो ए कर लिया कर, उस समय पूरी घेर लिया कर। घणी है ना, ये तीन पाँच के चक्कर में ना होवै, हम आप देख लेंगे, हमने अपणी छोरी ब्याहणी होगी ना, आप कर देंगे रिश्ता हम। माँ, मन्ने वा भुंडी कोन लागती। अच्छी भी ना लागती। जब तो तू बात बात पर टोक दे है, के मतलब होया तेरा? तीसरा दिन तेरा या ए बात रहा है, इसका ब्याह कर द्यो, इसका ब्याह कर द्यो, के बात? तो माँ, के महीने भीतर थोड़ी ब्याह हो जाएगा। इब देखणा शुरू करोगे किते ढंग का परिवार, ढंग का बाळक, साल डेढ़ साल लाग जा है। मन मान और भी घणा टेम लाग जा। होण रात, मरण रात अर ब्याहण रात, जिस दिन आवे है ना, उस दिन आप आ जा है, कहण की जरूरत ना होती। रिश्ता होणा होगा ना, हफ्ते भीतर ब्याह कै चली जाएगी, अर ना होणा होगा ना, तू चाहे साल तै ही रिश्ता देखी जा, जिब भी ना होवे। ठीक सै माँ, गलती होगी मेरी। ना करया कर इसी गलती। उल्टी लेके जाओगे मेरी बात। तो उल्टी सुल्टी की तो कोई बात ए कोनी कही मन्ने। उल्टी ले जाण की बात है माँ, थमने तो नू लागे कि मन्ने वा भुंडी लागे है, मैं चाहती कोन्या उसने। मतलब तू काम छोड़ के आड़े तै मेरे गेले ये बात करण आई? वा बात कोनी माँ, मैं तो नू सुण के आई हूँ। कल थमने उसते 4000 रुपये दिए थे अर आज फेर बूझण लाग रहे हो अक बेटी और रुपये चाहिए के? क्यां में बरतै वा एक एक दिन में 4-4000 रुपये? खळ खाई ना बळ आई, 10वीं करके तू म्हारै आगी, तन्ने के बेरा कॉलेजां का, हैं? अर 4000 की बात सै ना, आज भी सै उस धोरै रुपये, और ना लेके गई वा। चार के चार कोन्या, आज आज में सिमट जाएंगे सारे, कल लेके जागी, आज ना लेके गई तो। बेबे, तन्ने तो कती महाभारत बणा दी इस बात की, हैं? माँ, फिर भी थोड़ा कोई हिसाब किताब रख्या। ना राखणा मन्ने। रुपया किराया लागे है, फिर नू बताओ क्यां में जाएं इतने इतने रुपये? ए बाळक सै, किते किताबां का खर्चा, किते बेबे किमे कपड़े कपड़े ले ले। तब मैं तन्ने समझाऊं क्यों या बात? अर मन्ने के जरूरत बेबे तेरे ती सफाई देण की? कुण है तू? सही बात कही माँ तमने। छोरे की बहू है, अर बहू बणकर रह, और फालतू के मैटर मैं अपणे आप सुलझा लूंगी। ठीक सै? ठीक सै। हाँ। गलती होगी। रोज गलती कर दे है, अर चलती हाण नू कह दे, मेरी गलती होगी। बस, इसकी मेरे थाह ए ना पांती। सारा कुणबा की थाह का बेरा मन्ने, इस बीरबानी का न्यू नी बेरा पट रहा, अक या के चाहवे है। सोगे के? सुनो। के बात है? आँख लाग गई? भीतर सो जाओ, और सोफा पे भी क्यों सो गए थे? रोटी खा के लोट गया था, नींद आ गई, खेत में जाणा था फिर। ओ, मैं नू कहूँ थी, ओ, मेरी भी पढ़ाई छूट गई थी, 10वीं बाद करे ना पाई, तो मैं पढ़ लूँ। न्यू है, सिमरन जा है, तो सिमरन के साथ साथ चली जाऊँ, दोनों ननद भावज। के जवाब? और किमे? कित जाए पढ़ के? नहीं तो अपना घर का काम कर लेना। किमे ना, माँ का भी नू दिक्कत रह जा, बहू कम पढ़ रही है, तो माँ की भी शिकायत दूर हो जाएगी थोड़ा। और किमे? इसे दूर शिकायत, अपना घर का काम कर ले। के बात होगी? घर का काम की कोई टेंशन कोन्या, करके जाया करूंगी टाइम पे, माँ ने कोन्या दुखी होण दूं। रहण दे, बेरा मन्ने टाइम पे। घणी कोन कहंदी, 12वीं करा दो और आगे तो फिर देखूंगी, 12वीं तो करा दो। क्योंकि मैं आंगनबाड़ी पहली बात तो तन्ने देखना चाहिए, आदमी सुत्या तो जगाना चाहिए, इंपॉर्टेंट बात ना थी या। मैं तो सोचूं लेट रहे हो, आँख लाग गई होगी, मन्ने के बेरा गहरी नींद में जा रहे थे। देख लो एक बार माँ तै बात करके। वारी माँ, तू देख ले ना बात करके। माँ नै तो कही है मेरे तै, भाई तू कोन्या इतनी पढ़ी लिखी, थोड़ा बहुत और पढ़ लेंदी तो जा म्हारे बस थारा आगे जिक्र करे हमने। माँ तो राजी है, थारी हाँ की जरूरत है, बताओ। माँ राजी है तो मेरे कोई दिक्कत कोनी, ठीक सै। अर बाकी रहने दे तो बढ़िया रहेगी। काल नै फिर राखी खड़ी हो जाएगी बैग ठा के ना, मैं पढ़ूंगी। वो तो पढ़ रही है पूरी, उसनै के जरूरत है, मैं तो पढ़ रही है, लेकिन तन्नै देख देख सीख लेगी ना, वा भी है कि मैं और आगे पढ़ूंगी। क्यां तै सीख लेगी? मैं के नू कहूँ मन्नै एमए बीए करवाओ, 12वीं तक करवा दो बस। आगे फिर के हो जा, जच लाग जी 12वीं करके। जच तो के लाग जाएंगे, फिर भी नू तो रहेगा, ले स्कूल तो पूरी करी कम तै कम। कोई ना, वो मान लिया, स्कूल घर का काम कर लिया टाइम पे अपना ले। मैं कहण तो लाग रही, कोन्या घर के काम में कोई दिक्कत आण दूं, कोनी उलाहणा आण दूं कोई भी। तो मैं दिमाग क्यों चाटे, तू सुण दे कोनी थोड़ी देर। ना, थम मेरा एडमिशन करवा दो, मन्नै पढ़ना है। माँ तै बात कर ले, तो मेरा दिमाग ना खाओ। थम चाले हो गए, मन्नै माँ तै बात करनी होती तो थारे तै बात करने क्यों आती मैं? हाँ, तो मेरा तो टाल है, मैं कोनी कहूँ ना। फिर माँ तै बात करे का के फायदा जब थारी टाल है? बस तो फिर लिख के दूँ। तो मैं वो ही तो कहूँ, थम क्यों टाल करो? थारे कने तो हाँ भरवाणी है, पढ़ूंगी मैं। अरे तो जाके अपना काम कर ले, घणी देर होगी आराम तै समझांदा नै। समझ में कोनी आंदी, पढ़ेगी तू। पढ़े श्री पढ़ के आवार तू। पढ़ेगी तू। बीए करियो करते। 10वीं करके आएगी, बड़ा एलएलबी कर गया। सजना वे, सजना वे, कालिया। के बात, आज तो घणे तगाजे तै खड़ा हो गया। इतनी लेट क्या चल्या करे? मेरी माँ नै रोक राखी थी, तन्नै तो हांडण फिरण तै फुर्सत कोन्या, पढ़ण तू मन्नै भी ना दे। अर मैं तो तन्नै भी कहूँ हूँ, छोड़ दे इन चक्करां नै अर पढ़ाई पे ध्यान दे ले। अच्छा, पहले तो आदत लगा दी, इब छोड़ दे। आदत क्या की लाग गई, जब अपने बीच में ऐसा कुछ है ही नहीं, एक दोस्त तो है। मन्नै तो आदत होगी तेरी। तन्नै तो पता ना आगे आगे क्या होगा। सिमरन। चल, ऊं भी लेट होवां, हाँ। चल बैठ तो। या तो सिमरन थी ना? अरे छोरा कौन था? थी तो सिमरन है या। चाल करां काकी तै बात आज। मैं न्यू कहूँ थी, अक या बहू तो घणी पाछै लाग ली। ए माँ, छोड़ ना, तैं भी रामायण बना ले एक बात की। रामायण की बात कोनी भाई, न्यू बता दे, के टोका टाकी लाग रही है रे? तो हो ली बात खत्म, वाइफ के जी करन बता, बता, बार बार में बाबू तै बताओगी। तो बाबू तै न्यू बूझूं हूँ, अक यो चाहवै है के रिश्ता करणा? तो माँ, देख, ब्याह तो करणा है, ना साल पाछै करणा है। तो साल पाछै साल तो इधर डट जा जब, हैं? माँ। हाँ भाई। हाँ। सिमरन कॉलेज में गई है की? और कित जा थी? और किताब लेकर के भाई नाली समारे का होगी? माँ, वो तो एक छोरे के साथ बाइक पे जाती देखी है। हैं? बाइक पे गई एक छोरे के साथ। अपना चश्मा चढ़वा ले, आँख्या का इलाज करवा ले, तन्नै भी घाट दिखा है। मन्नै ना माँ, इन्नै भी देखी है। माँ, किसी बात करण लाग रही है? हम अपनी बाहण नै कोनी पिछाणांगे के? अर अड्डे पर तो एक छोरे गेल बैठ के गई है वा। उसने कॉलेज में जाना है तो वा सीधी कॉलेज में जाऊं ना। अरे भाई, बस लेट होगी होगी, कत काम का होगा कोई। अक बेबे बैठ ले, चल, छोड़ दूंगा तन्नै। के बात, गाम का ना प्रवीण पिछाणे ना गा माँ? डट जाइए एक बार तो, बीच में कूदे ना कौन रहा है? कोनी भाई, तेरे हाथ तले की रही, कोनी रही। माँ, कित की बात नै कित लेके जाण लाग रही है? ठीक ले जाण लाग रही हूँ। तो मन्नै बेरा है, अक मेरी छोरी इसी कोन्या। तो हम न्यू कोन्या कहंदे माँ वा गलत सै, पर न्यू अच्छा थोड़ी लगा है, गाम में तो छोरे के पाछै बैठ के एक बार आज आसान ना बूझ लेंगे, के बात थी, किस गेल गई है। थोड़ी मंदी आवाज में भी बात कर सको हो। कोन्या कर रहे हैं। जब तूने देखी। मंदी आवाज में बोल्या करे। परले पन्ने ते सुणा तेरी आवाज। तैने कहता क्यों ना, छोरी के पाछे लागे रहे हैं, कोई बात हुई या? हैं? मैं देखा हुआ जिब्बा तान के बताऊं ये। प्रवीण, तू उड़ै क्यों ना रोके उसने जब देखी थी तो? तो भाभी रुक्का मार ले रे। लिकड़ गई थी वो तो, इसने देखी है, मन्नै तो ध्यान भी कोनी करया रे। अरे ओ भाई, कुलदीप वाली बात सै, सांझ नै वा घरां ए आवैगी, आया पाछे बतला लेंगे। इब गट्टा ना गाओ बात का, अपना काम कर ले। गट्टा कोनी माँ, समझा दी उसने, जै काल नै कोई सी बात होगी ना तो पूरे गाम में बदनामी हो जाएगी। ठीक सै? ले भाई। या पढ़ाई धरी की धरी रह जाएगी। आप कर ले बात, तू नरम जा एक बार। थारे मेरे नै तो बिगाड़ दी। अरे तो नरम जा, डांग ढोर की करया जाए, पर कर ले बात, आन दे छोरी। तेरा दिमाग सही नहीं। हैं, हैं? अरे बंदड़िया आगे जिक्र कर, कम दम मारते मुंह के बात है? बंदड़िया ने देखी कोनी? देखी। उसने देखी है खुद। ना देखी हुई तो दिखा देगा। और ये बता रहे एकांत में कण की सै, उनका आगे वो जीण देंगे क्या उसने? अरे भाई, यो नर्रा सै चून का खर्च। अरे माँ, ठीक है। सुन मेरी बात, इसकी गलती कोनी। वो तो बस हो रही जवान, स्याणी हो रही सै, ब्याह भी कोनी की कर हो रही पढ़ाई, आजकल कोना टाइम। भाई, रुपये ला रखे हैं, यो साल उसका पूरा कर लेने दे, हाथ धो के पाछे ना लागो। छोरी की जात सै, पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगी, किता आगे के बेरा कुण किसा मिलेगा, कम तै कम बालक अपने पायां पै तो खड़ा हो जाएगा। तमने तो किमे करया कोन्या, तम तो भाई अपना आड़े किला गेल्या किला, माटी गेल्या माटी रहे। एक बात है माँ, बाबू ने छोड़ दे जमींदारा, इब नहीं करा तो कौन करेगा? अरे नहीं, करेंगे। हमने अपनी मर्जी तै कोनी करया, करण कोनी दिया। जब तक भाई संभाल ले खूड। यो छोरा भाई किमे ले दे कै मानैगा। माँ, मैं किमे कोनी ले दे कै मानता, पर मैं तेरे तै न्यू कहूँ, थोड़ी संभल जा, ठीक सै? छोरी की जात सै वा, काल नै बदनामी होगी ना, तो किते मुंह दिखाण लायक नहीं रहेगी। मैं तेरा पैदा कोनी हो रही, तू मेरा हो रहा है, ठीक सै? ये माथा ना पकड़न ना छोड़े, तेरा बाप ना मर रहा, खड़ा हो ले अड़े तै। परवीन, छोरी के लिए ना पड़ो, खर्चा लगा राख्या छोरी के मन्नै। अर धामी से हेडमास्टर बणो ना धामी, तो बसते ठाठां की कोनी बात हो। कोई कुआं बैठा पाया करदा, कोई कित्ते बैठा पाया करदा। अरे आप बसते कद ल्याए हैं? बसते भी इनके यार दोस्त पुचाया करते घरां। भूल गया के उन बातां नै? अक बसते देख ना स्कूल में, अर आप गुल्ली डंडा खेलण चल्या गया, हॉकी खेलण चल्या गया। ऊपर नै मुंह करे, नीचे नै के देखा है? हमने देखने तो के छोड़ ना राखी। के कोन छोड़ राखे? माँ भाज गाय की सैनी बे हूँ। यो एक काम सै बस म्हारा। इसकी माँ भाजगी। जा तो देखण जोगे कोना छोड़ दे ए इसने। माँ, तै भी किमें बोले जा है। अरे बोलना ही बुलवावा है यो। बुलवावा। वो तो बुद्धा है। फिर नू ना बोले। काम की बात ना कराइयो। फलाणी फलाणे गेल्या बाइक पे थी, दिगड़ी मिगड़ी गेल्या बाइक पे थी। माँ, फलाणे, इस सुना है ना, इस छोरे नै, यो इतना खानाबदोश है, इसनै गाम की चिंता रहे है, घर की चिंता रहे है, इन्हें डांगरां की चिंता कोन्या रहती। छोरी देख देख के जला दोनों, और इनकी बुआ से भी। बाबू, गलत कोन कहंदा, कह तो सही है। और ये बाबू, ठीक सै। बाबू। भाई, तम दोनों सही कहो हो, हम गलत सां। खड़्या होकर ना, और वो पाणी चल रहा है, वो क्यारी नै संभाल ले, वो टूट के दूसरे के में जागा, फिर वह गाल बकेंगे। अपना काम कर लिया करो मेरे बेटा। ठीक सै माँ, तम ये बात। ना, हमने ये बात कोन्या। देख, कुकर छोरी के गेली पड़ रही है दोनों। ना, ना, इन्हें सिर पर धर ले, टाइट पे बिठा ले, तेरा गट्टे करांगे। सिमरन, आ गई? आ जा, आज तो तेरी ये बाट देखण लाग रही हूँ। तू न्यू बता दे, तू पढ़ण जा सै, अक बेटी गुलछर्रे उड़ाण जा है? माँ, किसी बात करे है, अर मन्ने ऐसा के कर दिया? बेबे, आज तो मन्ने भी ना टोकी तू, आज किमे करया होगा जब टोकूं हूँ। किस गेला गई थी तू बैठ कर ना? माँ, वो परले गांव का छोरा था और वो मेरे गेला पढ़निया है, और उसने मैं बस स्टैंड पे देखी खड़ी हुई, तो बोला, "चाल मेरी गेला।" और क्यों? बसां की हड़ताल थी माँ आज। फिर घरां फोन करके बता दे, बेबे, बसां की हड़ताल थी। हाँ। अक आज बस ना आवे, तेरा भाई छोड़ आवे कोई सा। माई, वो आ गया, मैं चली गई, क्या हो गया? अरे मैं ऐसा उल्टा सीधा काम क्यों करूंगी माँ? तन्ने भरोसा कोनी है के मेरे ऊपर? ए, भरोसा तो घणा ऐसा है, जब बता लड़ी सूं तेरे भाइयां गेल्या, वो छोटले ने देख ली होगी तू। अच्छा। अक बाइक पर बैठ कर गई है। ना माँ। बात का बतंगड़, राई का पाड़ बना रख्या उसने घर में। कोई नहीं माँ, चल आज मेरे ते गलती होगी और कल तो मैं टाल कर दूंगी जान की उसके। हाँ बेटी, किसी की बाइक बुइक पर मना बैठा कर। ठीक है। देख, मैं तो तने इतनी खुली छुट्टी दे रही हूँ, हैं? और तू उल्टे सीधे कोई काम कर देगी ना, सारी बात मेरे ऊपर आऊंगी। तो ऐसा काम कोई ना करिए, जिसतै मन्ने नीचे देखना पड़े। तेरे ऊपर बात ना आने दूं। हाँ। तू टेंशन ना करे इस बात। जा, खा ले रोटी। देख्या, मैं भी कहूँ, कोई ना कोई बात हुई है ना। छोरी कदे न्यू करे कोन्या, और जब बस चलती है कोन्या, फिर के भाई हवाई जहाज में जाएंगी। आ जा। चल। मतलब पकड़ी रोटी लाऊंगी। आ गया बेटा? आ गया माँ। हाँ भाई। तो बाबू बोलो। आ तो गया। वहाँ खेत में भी चल पड़े म्हारे गेली। अच्छा। अच्छा क्यों थी? तो बाबू, तू मेरा सर ना खाया करे, इब तो कॉलेज में तो आया हूँ मैं। फिर क्या हो गया? तो दुनिया के बालक जां कॉलेज में भाई। मेरी ना रोटी तो खा लेने दे बेचारा, सवेरे सुक्का सांस खा लेने दे, रोटी खा लेने दे। ये रोटियां भूखा थी किसने? हैं? अच्छा, खुआण आली तो मैं सूं, सवेरे एक चा की कपली पी के गया था। इतनी मेर ना लिया कर दे, या तेरी मेर है ना, इसका नाश कर देगी। चल रे, आगन हो ले, कोनी खाण दे रोटी, इसका सुहाण कोनी। तो मैं न्यू कहूँ रोटी खाए पाछा आ जाएगा, इब्बे थोड़ी कहूँ ने। पाछा, पाछा के करेगा, इब्बे चल तू। भाई। ठीक से। तेरे सिलक पड़ जाएगी ना पाछे। अरे खेत में जाया कर, एक आधी बार संभाला कर। बीरसम में तो ल्याणी से, आप ले आवांगे, यो आराम कर लेगा, सवेरे गया से। हाँ, इसने किमे ना करने दिए। मोटरसाइकिल लेके तड़के लग रहा है, सांझ बड़ा है, वो कोन देखती तू? या सांझ से, दोपहर होया इसे। तो पानी तो कोन चलती है, पेट्रोल तो चला है, बाबू, रुपये लागे हैं। सारा रोला इस बाइक का ही है ना, ले तेरी ना। देखा। मैं क्या देखूं, तू देख ले। मैं तो देखूं सूं, ई मैं के देख लूं, बात तो सभी गाड़े, और देख लूं मैं, आगन हो ले। आगन हो ले। एक टिंगरा यो भी काबू कोनी आंदा तेरे, सुन गई? फांसी तोड़ दे। फांसी तोड़ दे। घणी कलेश अच्छी कोनी होंदी, एक टिंगर से मेरे तो, पिदांदा गेरे से। हाँ, तेरा है टिंगर, पीछे ते ले आई थी। फोन करके कह दे एक बार। हेलो सिमी। हेलो हुलो ना छोड़, और तू मेरी बात सुन, मैं आज के बाद तेरे ते मिलण ना आऊँ, और ना मैं तेरे ते बात करूँ। के बात होगी? मेरे भाई ना और मेरे घर के ना डाउट हो रहा है मेरे ऊपर। मेरी भाभी ने देख ली मैं किते तेरे गेला कल। फिर तू मेरे ते मिलना छोड़ देगी? अच्छा चल, मिल लूंगी, पर तुम्हारे गांव में मन्ने लेण नहीं आऊंगा। अब बाहर की बाहर मिल ल्यांगे। ठीक है, कोई दिक्कत ना है। क्योंकि आज तो मैंने बात संभाल ली, रोज रोज मैं ना संभाल सकती बात ने। अरे कोई दिक्कत ना है, ना आवा आगे या दिक्कत। ठीक है। मेरे फोन में क्या देख रहे हो मेरे? देखूं के, चलत्तर खंडाण लाग रही तू। मैंने क्या चलत्तर खंडा दिए? चाहे के तू, बता दे। भाभी, मैंने करके दिया। कुछ ख्याल कोनी इज्जत का, हैं? कर के दिया, जो कहना है वो साफ साफ कहो ना। तेरे हर जगह पे। कित तै आगे, एक जणे नै तो ल्याके खड़ा कर दो जो लाणा देता हो। देख, कोनी आई। उस तै छुपाइए, हमने सब बेरा है, ठीक है? म्हारे आगे घणी सीधी बनने की जरूरत ना है। थमने के मतलब है भाभी मेरी जिंदगी तै, जब मेरी माँ नै इतना मतलब कोना? बेटी नै बिगाड़न में माँ का तो सब तै बड्डा हाथ होया करे, समझी? पर बिगड़ोड़ी नै के बिगाड़ दे, पूरी खेली खाई हो रही है तू। और तेरी अरे दादी कोन्या जो पां पे पां धर के बैठेगी। घर मेरा सही हो, ठीक सै, और मेरी माँ का है। हाँ, तेरी माँ का, गैल तै ल्याई थी तेरी माँ। हाँ, मेरी माँ गैल तै ल्या रही है। फिर तो तन्ने भी गैल तै ल्याई होगी। म्हारे घर में इतना फालतू बोलने की जरूरत ना है, और इस बात का तन्ने अच्छी तरह पता। और जब बोलना है ना, तो माँ के आगे बोल जाके। आगी आड़ै तीसरी तेलण बन के। मेरी बात सुन सिमरन, तू हमने भुंडी कोन लागती। मन्ने ना सुननी भाभी थारी बात। होली बोल ले एक तै। गाम गोचरी करवाओगी रे? ना, मैं कुछ ना करवा रही, अपना काम कर लो जाके, जाओ। अरे मान जा सिमरन, इसमें तेरी भी भलाई है और घर की भी भलाई है। मन्ने पहली बात तो भाभी इसा कुछ करे ना रखा, जो थम मन्ने कहन लाग रहे हो, मान जा, मान जा। जिन रास्ता पे तू चाल रही है ना, उन रास्ता पे चाले तो किमे तू सही भी कोन करेगी। कौन से रास्ते पे चाल पड़ी? तन्ने के बेरा कोन्या, तू इतनी बावली बात कर तो मतलब किसे तै बोल रही हूँ, चाल रही हूँ, किसे छोरे तै बोल रही हूँ, तो के मैं गलत ही हूँ? तो और के, फिर तू सही है? तो कॉलेज के तो संस्कार कोनी। कॉलेज में जाऊं भाभी, कॉलेज में 70 छोरे आवे हैं। कॉलेज जाना तो कॉलेज तक मतलब रखा कर ना, तू तो घर में भी उन तै मतलब रखे है। और कॉलेज में हम के पढ़े कोनी? कितनी पढ़ रही है भाभी तू? बीए कर रही हूँ। भाभी, जिन्हें तू कॉलेज कह रही है ना, वे गामां के स्कूल हैं और शहर के सबसे बड़े कॉलेज में पढ़ूं, ठीक सै? तन्ने तो कदे कॉलेज की शकल भी ना देखी। भैंस के आगे बीन बजाण लाग रहे हैं, कोई फायदा कोन्या। तो किसने कही है मेरे आगे बीन बजाओ? अपने भाई की, अपने बाप की, काम कर लो। अपनी कित तै होती। मैं तो माँ माँ दिखा है बस। छोड़ दे इस फोन ने, धर दे। जाके थम अपना काम कर लो, मैंने जो करना होगा मैं आप कर लूंगी। या ना माने प्रिया, चल न, के फायदा। यार फोन ठा लेगी के? हेलो। सिमरन। हाँ बोल। की करे है? मैं कुछ ना करती ना, आधे घंटे में तन्ने 10 फोन खड़का दिए, क्यों हो रहा है ऐसा? तो फोन ना ठा सकेगी तो, दिखता ना तेरा फोन इबे। तो तन्ने सारी बातां का बेरा है, मैं घर में पड़ी रहूं और ऊं भी आज कॉलेज की छुट्टी थी, ना ठाण पाई। तो ऐसा जहर लगण लग गया कितना मैं। जहर की बात कोना, और मेरे घर के रहे, भाई भी रहे, और ऊपर ते मेरी भाभियां दो चंडाली सर पे चढ़ी रहे हैं। मेरा जी ना लग रहा था, मैं तेरे ते मिलण आ रहा हूँ। थारे घर की पिछली गाल में खड़ा हूँ मैं। ना ना, मैं ना आ सकती। क्यों? अरे तू चुप चाला घर नै हो ले। तो मैं तो पूछूं हूँ, तू आवे है कि मैं आऊँ? ये कोई बात है तेरी? तेरी सफाई ना सुननी मन्ने, मैं तेरे ते बताऊँ हूँ, तू आवे है कि मैं आऊँ? चल, आ रही हूँ मैं 10 मिनट में। तावली आ, मैं वेट करूँ तेरा। ठीक सै। कितनी देर में आओगी रे? हाँ बोल। आ गई के? मैं तो आ गई। और तू रोज रोज के के ड्रामे रचन लाग रही हो? मैं कल कॉलेज में ना जाऊँ। अरे सिमी, तन्ने बेरा है, जी ना लाग तेरे बिना। तो जी तो लगाना पड़ेगा, ये कौन सी बात है तेरी? तो इतनी बदल गई सिमरन ही। तो घर में सारे हैं, तू समझ इस बात ने। सिमरन, मेरा जी ना लगता। अरे गाम का माहौल न्यू है, तो जी तो लगाना पड़ेगा यो। मन्ने बेरा, चल बहनी चलेंगे। दिमाग खराब हो रहा है के तेरा? और मेरा भाई भी घर नै है आज। तो सिमरन, मैंने मूवी की टिकट कर रखी है, उनका क्या करूं मैं, पाड़ दूं? बेशक पाड़ दे। सिमरन। काकी। हाँ, कौन सा भाई तू? किसका है? इस गांव का तो को दिखदा ना मन्ने तू। काकी, इस गांव का कोन्या यो, परले गांव में तै है। और वैसे भी किताब लेण आया था मेरे तै यो। मन्ने तो सुनी थी कि चल बहनी चलांगे, मूवी दिखा के ना ल्याऊं। काकी, तन्ने थोड़ी सुनने में दिक्कत होगी होगी। मैं बाहरी सूं मैं। आ रहा था के तेरा, चल उठ। ओए, तेरी माँ तन्ने कह सक, मेरी छोरी ने तो वो कर लिया और वो कर लिया, मेरी छोरी तो ज्यादा चलावेगी। हैं? किसे ने जीने कोन देंदी, बोलने कोन देंदी। चल, उसके तमाशे दिखाऊंगी, तो क्या करा, हर के नहीं हुआ। बेटा, वहाँ तेरी ताई आई थी, न्यू कहती कि एक छोरे ने कह दिए, गाड़ी में है ना, इसके बाबू ने दिखा लिया होगा, ले जी बेटा, कोई बात ना, घणा बीमार हो रहा है वो। कोई बात ना माँ, दिखा ल्यावांगे। आज वो जानती होगी, वो डॉक्टर ने वो दे रखी, जो के दिया करो तुम। हेमलता। हाँ। हाँ। बूझ इसने, कड़ै थी, किसकै गेली थी, क्या करा थी, बूझ तेरी बेटी ने। तार मैं छोरे तो को पढ़ाए ना, न्यू बोली मेरी छोरी नाम रोशन करेगी। देख किस बड़ा नाम रोशन करने लग रही सी। कित थी? वो दोस्त आ रहा था। किसका दोस्त आ रहा था? वो जो उस दिन बाइक पे ले गया था, वो अड़ै गाम में आ रहा था, तो मैं वो फेटण चली गई वो गेला। क्यों? उस गेला तू क्यों फेटण चली गई? के कहण लाग रही है या? माँ, काकी झूठ तो कोना कह रही, पर बस मैं। झूठ ना कह रही, फिर के कह रही है तेरी काकी? हैं? तन्ने बाहर के पकड़ पकड़ के ले आऊंगे के? हैं? ए बेशरम, क्यों मेरी नाड़ नीची करा है? मैंने उस दिन तेरे ते एक बात कही थी, मका छोरी संभल के पां धरिए, मतलब ठागी ना मेरा नाजायज फायदा, हैं? तो इसने के कहा है माँ? गलती तो तेरी है। उस दिन मन्ने राखी ने देखी, उस दिन तेरे तो बताई थी, पर तेरे समझ में कोई ना आई। अरे बेबे, आज तो कॉलेज की छुट्टी थी, आज के करण आया वो गाम में? आज भी तन्ने बिठाण आया था के? इब्बी घेटी में गूठा दे दो, अड़ै की अड़ै बात दब जाएगी। आगे होण आली बदनामी ना होगी। के सुणूं मैं यो? भाई, काट दो, रांद। अर मैं तन्नै कहूँ, अच्छा घर बार भी ना ढूंढियो, कोई लुल्ला लंगड़ा काणा कुंजा देख कर ब्याह दो इसनै, बेशरम की आंख्यां में शर्म भी कोन्या। के बात माँ, ओड़े तै भी बेइज्जती करवाणी है के? या ओड़े तै पां ठागी तो फिर के करेगी? तू न्यू बता दे, चाहवै के है एक बार? भाई, मैं तो उसे गेला ब्याह करूंगी। गाड़ दो, जो मानता हो तो गाड़ दो इसनै, रोज की काळ मां तो मिट जाएगी कम तै कम। एक काम। अर बेबे, इस बात का जिक्र इब कितै ना करिए। मैं तो कोनी करूँ बेबे, जिन देखी सै या सड़क के ऊपर हाथां में हाथ घाली खड़ी थी उस छोरे कै या। भीतर ले जा इसनै। चली जा। माँ, इस पर चिल्लाए का कोई फायदा कोनी। अरे गलती सारी मेरी है भाई, कड़ै इसनै पढ़ोतरी बनाऊं थी मैं। मन्नै न्यू बेरा होता ना अक ये कर्म कांड करेगी। मन्नै सोची, मैं गलत बात ना कह माँ, अपनी औलाद का सबनै बेरा होया करै, समझ गई? अर सारा बेरा था तन्नै भी, बहू तो और गलती कर दे चार दीवारी भीतर भी, वा फट बेरा पट जा सासू नै, अक बहू नै या गलती कर दी, बेटी का कोन बेरा पटता? तब के करेगी? आब तारेगी मेरी? ना, मैं तो क्यों तारूंगी? राम नै तार लिया आब तो। माँ। तेरे तो गल गया होगा घी, हाँ, चसके होंगे दीवे। माँ, मेरी भी सुन ले। हाँ, सुणन लाग रही, वा सुणागी, तू भी सुणा दे। वो बाबू आ जा है अर भाई आ जा खेत में तै, अर लेके नै इसनै, तो जो छोरा बतावै ना, उसकै घर नै चाल पड़ांगे, कर आवांगे ब्याह की बात। भाई, मेरी तो कति नाड़ तार ली छोरी नै। खड़े हो रे। चा बनवा दे बाबू खातर एक कप। पी ल्यो मट्ठे। चा चा मना सद्दा, इब तो फांसी खा ल्यो। क्यों? अर का जहर पी ल्यो। के बात होगी? के बात होगी? वा लाडो लड़ाई थी, वा म्हारे लड़गी। के बात भी होगी माँ? एक छोरे गेल ठा गी, लड़ पछी ताली गाल में, काकी शांति के। यो की कह है? सही कह है, के गलत कह है? म्हारे ए माथे में फूट रही थी, हाय पढ़ावांगे, हाय लिखावांगे, हाय नौकरी लवावांगे। हमनै के बेरा था इसी कुपात्र लिकड़ेगी, नाजायज फायदा ठागी। तै धर रही थी उन्हें सर पर। मैं धर रही थी भाई। हाँ। जो तो यो भी बोल्या करता, मेरा एकली का नाम बदनाम क्यों करो हो? अच्छी औलाद हो जा तो वा बाप की सै, और नालायक हो जा वा माँ की सै। माँ, या बात तो मन्नै कही थी, मन्नै ब्याह था दो हो रही पढ़ाई। तो यो या बात क्यूकर कह सका, तन्नै सिर पर धर ली? कित सै वा, बुलाई उसनै एक बार। सिमरन। अरे, उस छोरे गेल गाड़ दे उसनै। और ना। मदीना चला गा ले। के कर दिया है यो कुलदीप? पूरा उड़ै क्यों गया? के कहण ला रही माँ? शर्म कोनी आंदी के? हैं? अरे खड़ी हो जा। के कहण ला रही माँ? सही कह है। सही कह माँ। शर्म भी कोनी आंदी? शर्म नहीं आंदी इसनै, बेशरम ओडोड़ भाई। कुलदीप, शमिया के मार के ना, और आड़ै दाब दो आंगण में इसनै। लगवा दिया कुल का बट्टा। के बात बाबू? हाँ। आज देख कितने। फिर होगा के, दाब्या तो मार दो इसनै, काटो जेल फिर तम। इसनै ब्याह दो, होगी पढ़ाई इसकी। बाबू। और सुन ले इसकी, वो अगली तो सुन ले, अगली न्यू कहे ब्याह करूंगी तो उस छोरे गेल करूंगी, ठीक सै? बोल। ये वो छोरे के पां पकड़ आओ जाके ना, इन्हें ले जाओ। क्या तरह? इसकी मानांगे भी। कर दे, दूसरी जगह बिठा हाँ, दे। दूसरी जगह बिठा देंगे। और ये तो पां ठागी, फिर कित मुंह दिखाओगा? के बात? और बेइज्जती करवा ली अपनी। हाथ ना टूट रे, गला भी भींच देंगे। तो फिर इब्बे भींच दे। ठीक है। बस और बेइज्जती होगी तो भींचेगा। ठीक है बेटा, यो एक बार देख लो बतला के, जब गाड़नी है तो उड़ै गाड़ दो। के बेरा अगला राजी हो, पाछो इत्थे सासरे में चक्कर काटेगा जब घणा स्वाद आओगा। आदत आले की आदत थोड़ी ना जा है, जब आड़ै चक्कर काटण लाग रहा तो के सासरे में कोनी चला जागा के? उड़ै भी कलमा लवाओ हो। थोड़ी बहुत शर्म बच रही है, सारी बेच खाई। फिलहाल तो कोनी इसका। न्यू तो देख ले, तेरी भाभी पर ताने मारै है, गाल में सब कहें कि क्यों पढ़ाओ, और वो काम तन्नै करके दिखा दिया। मेरे माँ बाप दुखी हो रहे थे पढ़ाते पढ़ाते। विश्वास खत्म कर दिया भाई कुलदीप इसने तो। अरे गाल की लुगाई भतेरी कह्या करती, और जवान छोरी नै ना भेजो, मैं न्यू सोचती, म्हारै कोई बात ना, एक दिन इज्जत का काम करेगी ना, तो सारी आगे मुंह बंद हो जाएंगे। देख के बढ़िया इज्जत का करया। आईएएस बनाने की सोच रही थी, आईएएस बनाऊंगी। माटी मिला दी। आईएएस। उनका बट्टा लगवा दिया, ब्राह्मण के होई वे। तो बाबू, भाई माँ नै दोष ना देवे तू, ठीक सै? ये तो कोई किसे नै दोष ना देता बेटा, इसका किते परथल्ला कर दो, और ना तो इसनै ना, मैं तन्नै कहूँ, इन्हें दे के जहर, और तेरा बाबू वाली बात सै, गाड़ दो इसनै जमीन में, किसे नै बेरा पट्टेगा और किसे नै ना बेरा पट्टेगा, देखी जागी, जेल काट लेंगे, जेल में भी आदमी जा। ठीक सै। और अरे ये सूट सलवार बाजनी, और किते ब्याह दे के? ना भाई, ना भाई, उड़ै जाके। तो बूझो क्यों, मेरे समझ में ना रही। ये बात भाई, अपनी इज्जत नै बूझां। को देख के एक बार तो गलत काम कर दिया। इब तो सुधार लो इस गलती ने। कोई बात कोनी, या बात सही है, इसने गैल ले चल लो, ठीक सै। और अगला हाँ भर देगा ने, तो भाई हम तो ओड़े छोड़ आवांगे, ठीक सै। ना, और तो मन्ने नाक कटवा दो। कटवा रखे ना कि आजकल सब करें। तो के करेगा, ल्या का नहीं सीखा, न्यू बता दे। कहते कोर्ट में करवा के ना रोड भेज देंगे अगले गैल। बात खत्म, बदल ले लत्यां जाके जा। और मैं तो एक बात सोचूं हूँ, तम उड़े जाण की बजाय सारा टिंगरवाड़ा उड़े चालैगा, वो छोरे ने फोन करके आड़े बुला लो ना। हैं? देख ले भाई माँ, या बात भी सही कहे। कम से कम इज्जत तो बच जाएगी, छोरी ने ठाई ठाई की तंडांगे हम। उसके घर क्यां ने बुला लेंगे और उस छोरे ने बुला लेंगे। आड़े बुला ले बेटा, फिर भी म्हारी बेटी है, वो छोरे आला है। कोई ना आया करे माँ, न्यू किसी बावली बात करे, कौन आवा तेरे घर में? तो फिर छोरी ने लेके जावांगे उड़े। तो फिर इसने ले जाने की जरूरत कोनी, मैं अर बाबू रियो चले जावां तीनों। कर आओ भाई बात, क्यूकर घाल दो सलाह एक बार। मेरा तो कति एक एक दिन मुश्किल हो रहा है, पायां तले की धरती लिकड़गी कति। इब इसने छोड़ां तो मर गए, आज इसने मारां तो मर गए, दोनों बड़ मरोगी, किसे बड़ कोनी जीण के रहे। एक बार यो काम करके देख लो, और फिर ज्यूकर दिमाग करै न्यू कर लियो। देखो, मान गया तो मान जाएंगे, तो गाड़ देंगे उड़े, और फिर इसतै हाथ जोड़ लेंगे, बेबे, तो म्हारा ना आइए जाइए। मानना भी क्यों ना गा माँ, जब इसतै मिलण आवे है, एक दूसरे तै बात करे हैं, नॉर्मल वो तो प्यार सै वो तो। हाँ। हाँ, प्यार सै गधी की टेंट। प्यार सै माँ, प्यार के, के हो, प्यार ही ना, मेरा भी सै। फिर। एडवांस ना सोचा करते सारी। 4 दिन गैल पिज्जे खा ले, प्यार हो जाए ना। रोज प्यार बदला है इनके। चल, गाड़ी काढ। आ जा, आ जा बाबू। चल भाई। घर की वो बताऊं कि भाई। अरे देखिए कौन है? राजवीर का घर यो है के? यो है। आ जाओ। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। कित तै आए सो भाई? राम राम जी। राम राम। कौन भाई? सिन्नू का घर यो है ना? हाँ? हाँ। राम राम। राम राम जी। आ जाओ, के बात है? बैठो, एक बार बैठ के बात करांगे, आ जाओ। आ जाओ। गेट में बतलाओ सारी। बैठ बाबू, बैठ जा। कित तै आए जी? हम आए हां जी, समसपुर तै। अच्छा जी। और म्हारली भाण, म्हारा पाला छोरा पढ़े है कॉलेज में साथ। अच्छा। और भाई ज्यादा के कहूँ, समझदार सो आप, कल नै भाज के किते काला मुंह करे, इसतै बढ़िया हम सोचां थे भाई, ब्याह ही कर द्यां तो ठीक सै। ब्याह ही कर द्यां, म्हारा छोरा इसा कोनी भाई। ठीक है, म्हारा है सौ का सौ, और म्हारे छोरे में कोई कमी हो ना तो आके बताओ। अरे, और आपके बाबू ने A to Z बात बताओ। अरे चुप हो जा, तन्नै ना बेरा सारी बातां का, अपना चाय बना ले जा, और सिन्नू ने भेज दे। सिन्नू रे, जा बेटा, तेरे पापा बोल रहे हैं। हाँ बोल। भाई, यार है, सिमरन कौन सै? कौन सिमरन? मैं तो किसी सिमरन ना जानता। इतना चपरावण की जरूरत ना है, मैंने खुद भी देखा उसकी गैल है। मोटरसाइकिल पर तो बिठा बिठा ले जाया करता। के चपरा दिया? 70 छोरी बैठे मोटरसाइकिल पे, सारी अगली बातचीत होगी क्या मेरी? तो आराम से बात कर लेने। तो बाबू देख लेने बात किसी करे, ये चपरावे है। अपने घर ना आके अपने ऊपर दोष दिखाओ हैं। भाई ऐसा है, देख, सोमा की जरूरत ना है। मेन चीज के है, वा न्यू कह मैं तो उससे तो ब्याह करूंगी। ये बिना किमे होए वा क्यों कहेगी? भाई मैं किसे सिमरन ना जानता। ठीक सीनू। नाम तेरा ही होगा। सीनू मेरा ही नाम है। Our new 70 जणी कहेंगी मेरे तै ब्याह करनी, मैं सब तै कर लूंगा के भाई? मैं ना कर सकता किसी तै ब्याह शादी नू। एक बात बताओ जी, कि आप धक्का कर रहे हो, मेरा छोरा नाटक है, और हम नंबर बालक का मेरा कोनी गए। चौधरी साहब, धक्का का नहीं, धक्का नहीं सही हो। छोरे परवीन ने देखी है, इसके गेली देखी है। मैंने न्यू पूछो, आज यो जा रहा था कि ना जा रहा था? मैं किते ना जा रहा था बाबू। के बात है? फिर वो मूवी की टिकट किस खातर ले रहा था? अरे आंख मिला के बात करे। किस तै आंख मिलाऊं बाबू मैं? इण तै के लागे हैं ये? मैं तो लागूं तेरा बाप है। ठीक सै, बता दी तेरे तै। इतना मैं तो यार दोस्तां गेला जा रहा था। इतना तो आप भी समझ गए होगे जी, शोर तो सही कम क्यों नहीं में। अरे तो मेरी सुन ले, बाहर तो आदमी के के कहने लग रहे तेरे बारे में आके। कोई इसी बात हो तो बता दे बेटा, तेरा ब्याह कर दूंगा। इसी किमे बात ना है बाबू, मैं नू तो रोज आ जाऊंगी, मैं किस तरह ब्याह कराऊंगा रोज की रोज? तो सब इसी बात नहीं, इसी कमजोर भी नहीं है हम भी, या भी सुन लिए। ये बताओ जी, आप बट्टा लगा रखा है यो। आपका मुंह पे नटन लग रहे तो कोई इसी बात होंदी, थारी बेटी भी आवे गेली, ले आंदे गेली, के बिजली पड़े थी? किसी बात करो जी आप। अच्छी बात करी है बेटी ने। छोरी ने गले कौन हांड्या करे? ये देख। 10 साल की बात बनने लग जाएंगी। ये साफ नटना है, देख ले, क्या करूं मैं? तो फिर इसका मतलब हमारी छोरी झूठ बोल रहा है। ये बात में सच्चाई हो तो गैल लेके आऊं बाबू, बात मारे हैं अड़ा की। तेरी डाल शर्म बता दे क्या अपनी? हाँ, ठीक सै, बता दी शर्म। बेटा, हाथ जोड़ूं, इनने कोई गलती कर दी हो या गलत बोल दिया हमने, इन्हें माफ कर दियो, कोई बात नहीं। बाबू, तै क्यां तै माफी मांगे है? फालतू बात करेगा। फालतू बात करेगा। आ जाए, ठा, ठा। और एक बात नजर कर लिए, रास्ता ही जो कुछ भी करे आए। चल ठीक है, रास्ता देख अपना। वो नहीं बोला करते। कोई बात ना है, देख लूंगा तमने, बच के राखणिया ने। डोब के छोड़ेगा हमने भी। के है बाबू, तैनू ना डरया कर सब तै। कौन चढ़ रहा पहले जब तो? माणस बनना सीख, मर्द बनना सीख। बाज दूंगा जाड़ को चक चौखट चढ़ जाता। चढ़ गया छोरा पे। सही कह मेरा छोरा। हाँ, अपनी टिंगरियां लुको के क्यों ना रखे? हाँ। वो बर्गर मांगर, चाउमीन मांगर, मोटरसाइकिल में बैठा, क्यों बैठा हुआ है? देख क्या बोल रहा था। हैं? सिमरन है? माँ। हाँ भाई। कड़े सिमरन? अरे सिमरन। आ जाए। सुन, रहण दे। के करे बुला के हूँ? ओ, नाट गया छोरा। नाट गया? मतलब मैं कौन जाणदा ना कौन सिमरन है, के है। ना भाई, वो नाट ना सकता। तो नाट ना सकता, हम झूठ बोला है के? नाट ना सकता, भी मारता क्या है? जान तो मार दो जबान काढ़ी तो। देख के को छोरा फूक दे बाबू जी ना। हैं? तेरे भाई यार झूठ बोल रहा है। भुंडी बेइज्जती करी है हमारी ओड़े। उसकी माँ न्यारी चढ़ गई सर पे, उसका बाप न्यारा चढ़ गया सर पे, और वो तो छोरा तो थमे है, कौन थमे ओड़े। और बेइज्जती करवाओगी के हमारी? हैं? या बची खुची है, इसने तो छोड़ दे। बाकी इसने भी रलवाओगी माटी में। माँ, बतेरी बात कर ली इसते। बाबू, छोरा देख, इसके फेरे फेर। कोना बना बात नू। वो सतीश बताओ था ने, देख ले उसने, नौकरी तो कौन लाग रहा, जमींदारा तो करे है। कर लूंगा बात। अच्छा ठीक से, किते खेतां में खूब घसीटेगा ना, जब बेरा पट जाएगा आटे चीनी का भाव। भाई, मैं और किते ब्याह ना करूं, मैं एक बार उससे बात करके देखूंगी, क्या पता वो माने जा। मनावेगी कि मैं टॉफी देणी है, उससे मनावेगी? जिंदगी का सवाल है, रिश्ता बंध्या करे, ब्याह होया करे, ब्याह का मतलब जाणा के तू? अक इनकी कटवावेगी नाड़। मैं तन्ने कहूँ, बेटी, चली जा अड़े तै। तेरा बाप, तेरा भाई जड़े ब्याह है ना, उड़े चली जा। हो लिया तेरा प्यार प्यूर, कर दे इस कहानी ना खत्म। अर ना तो एक काम कर ले, हमने सारे ने जहर ल्या के दे दे, फिर तेरी मन मर्जी करिए। हाँ, मैंने जहर क्यों दो, इसने दे दो जहर। जी तो ऐसा कर रहा है, तो जी काट दूं। बेबे, के करूं बस? घर के काम में रगड़ दो, सारी चीज सिखाओ इसते, रोटी ते लेकर लत्ते, चावल, गोबर, कूड़ा, सब किम सिखाओ इसने। सिखाण तो कोई किमे ना सीख्या करे माँ, ये काम करने किसने सिखाए हैं? तन्ने तो मौका चाहिए बस, वो टाइम घड़ी भी हो है, कित्ते कौन चुका है? मरचा बिस्तर। अरे घर तै लिकड़ नहीं जाएगी बाहर। ये के बात कहो भाई, मौका इसने चाहिएगा? बतेरी समझाया कर दिया तो। सारे समझाया किसने करते। कोनी ध्यान करया, इसने करया ने। सारे समझाया करते, फिर किसकी समझी ओड़ मान गया? बात करे हैं। तू सतीश से बात कर ले जाके ने। कर लूंगा बात मैं। हाँ, बस। दे इसने गेड़ा में। छोड़ दिए गोटे भाई मारे तो। हम ना छोड़े क्या है दिल के। हम तो खान के रह गए। हम ना घरा रहने के रह गए। मैं तो कहूँ, इस औलाद होने तो बढ़िया तो मर गया। उन पे मर जाए तो सब्र आ जाए। के बात माँ, तू तो मेरी इज्जत लग गई मेरी बेटी। ला दी इज्जत भाई, हम ला दी इसने तो। सही वकील बनाए, सही वकालत लड़ाई। एक बात कहूँ माँ, किसे माँ बाप ने बोझ कोनी होंदी बेटी, बस इस डर तै कोनी पढ़ांदे बेचारे। कल न पढ़ लिख के ना थारा मुंह काला करके जाएगी। किसे ने फर्क कोनी बेटा बेटी में, इज्जत तै डरते बेचारे चुपचाप बैठे रहे, ब्याह दे टाइम तै। ठीक तो है, म्हारे घणी हवा बड़ी थी, हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी, और उस बेटी ने समाज ना मारा है। हमने तो सोच ली, बेटी ने सोची किमे? कुछ भी ना। तो फिर? भाई, लाग लपट के इसका कर करा दो, गेड़ा में दे दो, मन्ने तो उस दिन नींद आवेगी भाई। दे दी गेड़े हम, इसने हम दे दी गेड़े हम तो। हाँ सिमरन। शर्म है थोड़ी बहुत? मेरे घर के आए और तन्ने उनते मना कर दी। सिमरन, मना करनी मेरी मजबूरी थी, ठीक से? मेरे घर के कौन माने? तेरी क्या मजबूरी आ गई इसमें? मन्ने अपने घर के मना रखे, इतनी बदनाम हो ली, मेरी पढ़ाई छूट गई, पूरे गांव में बेइज्जती हो ली। अरे तू नू कहे मेरे घर के ना माने। ब्याह खातर तो मैंने कही है ना कदे, तू क्यों खामखा चेप हो रही है मेरे? घटिया, तेरी या बात सुनने ते पहले तो मैं मर जाऊं। और इब मर जा, इब कौन सा लेट होगी? घटिया, यो बात तन्ने पहले कहनी थी, जब तू मेरा बाइका पे लेके हांडा करता, पूरा पूरा दिन मेरी कॉलेज की छुट्टी करवाया करता। सिमरन, मेरी दिखे तने, तेरी ना दिखी कदे। सीनू, तने मेरी जिंदगी खराब कर दी। ना तो मैं किते और ब्याह करा सकती, और ना तू मेरे गेला ब्याह कर सकता। ले सीनू, जी ले तू अपनी जिंदगी, मैं तो चाली। सिमरन, बाबू, भाई, सिमरन। जो मैं रिश्ता देख के आया हूँ ना, बहुत बढ़िया रिश्ता है। ठीक सै, कोई बात कोनी। देखा है तो। बाबू। कह दो सॉरी। क्या हो गया? सिमरन है? सिमरन है? क्या हो गया भाई? बात नहीं होगी। भाई, बैठक में वा दारू की बोतल धरी थी अर सिगरेट सागरेट पड़ी थी अर एक पुड़िया सी पड़ी थी, लागै इसने जहर पी लिया। सिमरन! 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 ए सिमरन! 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 आए सिमरन बेटी, यो के करया इसने? सिमरन, परवीन, डॉक्टर के ले चाल इसने। भाई, किमे ना बच रहा इसमें। अरे गलती कर दी थी, होगी थी, सुधारण लाग रहे थे उस गलती ने। पर न्यू थोड़ी ना बेरा था या गलत कदम उठा। वो रो ना, जो होनी सी बात होगी, रो ना बस। मेरी गलती है जाना। के करां भाई?